Audio Jungle. Audio Jungle. प्यारे भाइयो, संकल्पना छ, की दिवाळी मनावा हमार भेंडी मालावा गाववासी खूप खूप करी छ। एक मतेती रेवाळ, एक जुटेती रेवाळ, जनीच कार्य घडन आवच मायबापो। काले कनती रात्रभर सुंदर कार्यक्रम ह्यो। अन अब थोडा वेळेन आपणो कार्यक्रम आटपेर बाद जे जेर घर जायवाळ छ मायबापो। कारण कि आगे जाती है गोली, पीछे होता है आवाज। तो बेटा अरुण, काई आहे नी सोबते मग? कडेर कळतोरी पण तोळच। तो मायबापो, वेळेर बंधन छ, आंगेती लक्ष्मण रेषा छ। अरे सुम जरी मोटो छ पण वेळ कमी छ करतानी थोडसे के माई एंदूर सेवान लगा आणि कार्यक्रमेन सुरुवात करा। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबे माता की जय। सुलोभीवंत महाराज की जय। देव तुले वसंतराव नाईक की जय। सबुरे। बाबा, तिकडून सेवाभायान बलाला। शाबास। अन अरुण, विषय सुरुवात कर। हावनी। ई वाजा कोण दिनो? सेवाभाया। केर हातेर वाजा? सेवाभाया हातेरो। काई आपण सता र? काई हानू चांदणी र? हा। काई बोले ना टाप र? हा। उ सेवाभाया हातेर वाजा छ करन कुछ भजन कच। हा। सेवाभाया रे, ई वाजा ओरे हातेरो। हावनी। सेवाभाया 11 वर्षेरो काई किदो? काई? ए 11 वर्षेरो सेवाभाया हाते लिदो लकरी। ए सरजी पोळा मा चलायो गवारी। सेवाभाया। हा। सख्या पंत्यान सोबतेम लेतानी सोंगाडी ले। हा बरी। एवढी कृष्ण गोपाल कला किदो। हा। सेवाभाया जंगलेम धुळेर शिरा बनायो। शाबास। देखो, हा बरी। जना बोलून बाटी खागे वांदर, हा। शॉर्टकटेम लेरो छु, वेळ छेनी, हा बरी। जन काई किदे। काई? भूक लागली जे आपणे काई कला, आपणे साथे खायन लागी नी। हा बरी। जन सेवाभाया आपणो बंजारा मई संत काई करन किदो। काई? ए धूड पाणी मंगातानी बळाना पोसी। काय रे? शाबास। ई सेवा भाया। हावा। पण आब केला आपणेन वाजा लागी नी। हावा रे। वाजा शेर जमच काय? जमे, जमे। जर वाजा कुणसो मंगाय? कुणसो? ए भिकान तो नंगारा मंगायो, हा? ए, वाजा मंगायो, भिकान वजायो नंगारा। बोल, बोल। ए, काकडी ध्यान पाने थाळी वजायो हीरा। ए, भजन गायो रे। काई जगी मारे मने। पण वाजाई वजाना कोण भोग लगा जन अरदास कुणसो भोग? कुणसो? देखारू। हावा। सेनस काई क्यो? काई? किडी मुंगीन। काई बा? गोर गोरून। काई बा? जिन गानीन। काई बा? सेन साई वो। हाव। ई सेवा भाया सेन सारू अरदास कीदो। शाबास। सेन सुखेती रकाडे। हा। केने तुझो जाणो काई? हा। करण कुछ मेरे भाई, आपणे कशान फूट रकाडो छो? हाव रे। होतच कोनी। सेवा भाया काई कीदो? काई? ए सेवा भाया तो अरदास कीदो, मांगो तो तू काय? ए किडी मुंगी गोर गोरीना मतले दे तू काय? बोल, बोल। बाबो, हा। ई सेवा भाई अरदास कीदो भेना। हाव रे। आपण धजा हेटेर गोर छा रे। हाव। हा, एकी याडीर बाल बच्चा छा रे। हाव रे। पण एकमेके मतभेद कसे? हा। आपणे कनी विकार काढन फेक दो नी। हाव। नानक्यापणो लेलो नी। हाव। कारण के लहानपणा दे रे देवा। साखरे कालवा। नानक्यापणो लो रे। हाव। अरे मोठोपणे चितो ये जावच रे। हाव रे। नानक्यापणेती मनक्यान जीवन तरान जायचे। शाबास। होतच कोनी। हाव। कारण मार समाजेन केरच। हाव। म तमार लोई पाणी छु माय बापो। हाव रे। शेजाऱ्यात या छोरा। हाव। वाडी वस्तीम छोरा। छोरा। कोण के घर बंद। हाव। पच बारा बंद। वा, वा। आंगाड्या मांग शीक आणि पच मांग भीक। भीक। ए जीवनेम काई करायचा? विचारलेलं महाराज। हा? अशोकराव। हा, अशोकराव जाधव, हमारो नानक्या भाई, ओरे सामती 4051 रुपया बहुमान दे माय, धन्यवाद। चालू छे सुरुवात। हा। तमार समाजेन ताकत लगान का केरोच? हा। भाई भाई वागो एक। काई? भाई भाई वागो रे एकजुटेती। वा। लोक मजा लुटा आपणी फुटेती। अरुण, हा बा। केती लुटरच मजा? आपणे फुटेती। आपणे हम फुट। हा बा। कुकरेन गाळा नाक देतो ना, लढाई लगा देतो। हा बा। कारण काई को? काई? ए भाई भाई तो एकी लगा। ए नाश करे वाळो ओमकार विचार। भाई भाई एकी रकाडो। हा बाई। ओमरच भर। बरं। अनु नाश करे वाळो। हा बा। ओम करज विचार। वा, वा, वा। सेवेन। हॅलो, एक एक तयारीम रो। कारण मेरे भाइयो, कुछ कोनी वजी काई करो। काई? जीवनेम हम काई करे? काई? ए भारो भरी लकडी लागे। बोल, बोल। आपणे फुटे मात्री मजा लुटरे। हाव नी। कुछ कोनी। हाव। अरे, पण भाई कधी काई होय? काई? ए, रावणेरी देख बाजा। छ मेरे भाईयो, एक थोडो पद बोलू छु, फक्त म तमार कन माफी मांगन आणि कार्यक्रमेन विराम दू छु। हमार कहाणी वेरो छ। हा। लोक दनमान तारा वतारे छ। हा बा। हा, चार केन बुंडा खपारे छ। हा बा। आपणे जामण वर पेन लगारे छ। वा, वा। आणि वो नुणीर गोळा खारे छ। खारे छ। तरी हमार खोपडी कोनी जागरी। हा, हा। विषय बकम रच पण वेळ छेनी करन छ। हा। हे जाग भिया जाग। हे अवतारी जाग। काई को भजन? हा बा। जाग भिया जाग, अब तरी जाग। जाग। लोक दनमान तारा वतारे छ। वतारे छ। बना लगामेर हा बा। घोडो नचारे छ। हा। चार केन बुंडा खपारे छ, दाणा नाकतानी, हा बा। कुकडो लढारे छ करतानी कार्यक्रम वेगो। असो जाहीर करू छु मेरे भाईयो। हा, करण केच। तो नहीं आए। जय सेवालाल, जय लोबालाल, जय गोर बंजारा।